गोड़ लागतनी समाचार बटुए बक्सर से रिपोर्टर बानी रोहित ओझा जी। बड़ा खबर आ रहल बटुए, गंगा विलास क्रूज यानी पानी के जहाज से बक्सर पहुंची है सैलानी। स्वागत खातिर बक्सर के रमरेका घाट के कइल जा रहल बा तैयार। एह लंबा यात्रा के दौरान 2 बार बक्सर में हुई हाल्ट। पूरा खबर विस्तार से सुनी, सब कुछ बताई भोजपुरिया समाचार, सब कुछ समझाई भोजपुरिया समाचार। बस खबर के अंत तक बनल रही। गंगा विलास क्रूज यानी कि पानी के बड़की जहाज से बक्सर में विदेशी सैलानी पहुंची है। बक्सर के ऐतिहासिक पौराणिक स्थल पे पहुंच के या के महत्व से रूबरू हुई हैं। एकरा खातिर प्रशासनिक तैयारी पूरा जोर शोर से चल रहल बा। बक्सर के रमरेखा घाट पर बाज क्रूज प्लेटफार्म लगा दिहल गइल बा। साथे साथ नगर परिषद के कर्मी के द्वारा घाट के साफ सफाई के साथ सीढ़ी पे जमल सिल्ट के हटावल जा रहल बा। सैलानी खातिर सुविधाजनक बनावल जा रहल बा। बतावल गइल कि गंगा विलास यात्रा भारत सरकार के महत्वपूर्ण योजना में एक है। बनारस से डिब्रूगढ़ तक के सफर करीब 52 दिन में तय करी जहाजिया। 50 से अधिक अहम जगह पे रुकी, जौना में विश्व विरासत स्थल भी शामिल बा। गंगा विलास क्रूज बनारस से अपन यात्रा शुरू करी या बक्सर गुजरात होत 8वां दिन पटना पहुंची। एहिजा से 20वां दिन कलकत्ता पहुंची। लंबा यात्रा उबाऊ ना होखे, एकरा खातिर क्रूज पे गीत संगीत सांस्कृतिक कार्यक्रम जिम सब कुछ लगावल गइल बा। इतना बड़ी क्रूज आ रहल बटुए जवन की देखला के बाद और माथा भकुआ जाई। बक्सर सदर एसडीओ धीरेन्द्र मिश्रा कहनी कि एगो महत्वपूर्ण योजना है। गंगा विलास क्रूज के परिचालन कइल जा रहल बा। राष्ट्रीय जलमार्ग 1 जौन प्रयागराज से हल्दिया तक घोषित कइल गइल बा, जौना में सवार सैलानी खातिर सब तैयारी लगभग पूरा बा। कहल गइल कि क्रूज के बनारस से हावड़ा तक चलावे जाए के योजना बा। बक्सर खातिर खास बात ई बा कि आवे जाए के क्रम में 2 बार 4 जनवरी या 14 जनवरी के हाल्ट बटुए। प्रस्ताव बटुए की तिथि मौसम और परिचालन के देखत आगे पीछे हो सकता। सुने में आ रहल बा कि अब 5 जनवरी के क्रूज बक्सर में पहुंची। काशी से दुनिया के सबसे लंबा रिवर क्रूज यात्रा 10 जनवरी 2023 बनारस से शुरू हुई। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सुख के गंगा विलास क्रूज के टाइम टेबल के विमोचन सुख के बनारस के रविदास घाट से कईनी। 52 दिन के यात्रा भारत और बांग्लादेश के 27 रिवर सिस्टम से होके गुजरी। ई जलायन राष्ट्रीय उद्यान अभ्यारण्य से भी गुजरी, जौना में सुंदरबन डेल्टा और काजीरंगा नेशनल पार्क भी बा। भारतीय अंतर्देशीय जलमार्ग प्राधिकरण के मुख्य अभियंता रविकांत बतैनी कि गंगा विलास भारत में निर्मित पहिलका जलयान है। यह आधुनिक सुविधा से युक्त पूरी तरह सुरक्षित बटुए। क्रूज 80 गो पर्यटक के लेके लगभग 3200 किलोमीटर के यात्रा 52 दिन में तय करी। मुख्य अभियंता रविकांत बतैनी कि यात्रा एक ही जलायन द्वारा कइल जाए वाला दुनिया के सबसे लंबा यात्रा हुई। गंगा विलास जलयान में 18 गो स्वीट्स हुई। अगला दिन ही बांग्लादेश के सीमा में प्रवेश करी। 15 दिन ही बांग्लादेश की जल सीमा में रही। ओहिजा से ही कोलकाता आई या बोगीबील डिब्रूगढ़ पहुंची। बनारस डिब्रूगढ़ क्रूज के पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप मॉडल पर चलावल जाई। क्रूज के टिकट के कीमत एकरा के चलावे वाली कंपनी ही निर्धारित करी। सब तरह के पर्यटक के देखत क्रूज पे सुविधा उपलब्ध करावल जाई। बनारस डिब्रूगढ़ क्रूज के पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप मॉडल पर चलावल जाई। क्रूज के टिकट एकरा के चलावे वाला कंपनी करी। एह तरह के पर्यटक के देखत क्रूज पे सुविधा उपलब्ध करावल गइल बा। जलमार्ग विकास प्रोजेक्ट 2 जेकरा के जे अर्थ गंगा भी कहल जाला, जलयान प्राधिकरण गंगा नदी पे 62 लघु सामुदायिक घाट के विकास अपग्रेड कर दिए। एकरा में 15 गो यूपी में, 21 गो बिहार में, 3 गो झारखंड में, 23 गो पश्चिम बंगाल में। यूपी के बनारस और बलिया के बीच 250 किलोमीटर में घाट विकसित कइल जा रहल बटुए। तब विश्व के सबसे लंबा क्रूज यात्रा के शुरुआत हो गई बटुए। संभवतः BFA के दिन पहुंची। दबा के शेयर करी। धन्यवाद।